जोहार मैं सूरज राव और रौरे मन दिखाती जोहार डुआस। आज हम उपस्थित हो जाए क्रांति ब्लॉक कर आनंदपुर चाय बागान में, जहाँ की देखे के मिलक जे यहाँ एक पंडित है जे पंडित पूजा करेला। हम यहाँ जे आनंदपुर चाय बागान में जो एक गणेश का मंदिर है वहाँ पूजा करेला। वो पंडित से हमें तनिक जाने के चाहब जे आज जे हमने कर यहाँ काली पूजा बा, काली पूजा और ये लक्ष्मी पूजा और साथ ही साथ धनतेरस जेठो का है ना जे है, तो उके कौन सा समय में करल से अच्छा शुभ मुहूर्त है और कैसन करे कर नियम है, ये मन के हमें जाने कर कोशिश करें। तो रौरे मन बनाल रहा जोहार डुआस के साथ। इकर बारे में धनतेरस में कोई कोई आदमी जैसन कि झाड़ू किने, गहना गुड़िया किने, बासन बर्तन किने, जे नहीं सकत है उठो कौड़ी मन के भी किनेला, कौड़ी मन के किन के लक्ष्मी गणेश की पूजा करे। किने के का कारण? किरन के किने के कारण है कि साल में एक बार जो पर्व त्यौहार आवे शुभ मानल जाएला, किनल से अच्छा होएला। घर में हाँ, घर में लक्ष्मी के वास रहे। आज कोई छोटा दिवाली भी माने। आज लक्ष्मी गणेश की पूजा होल, लक्ष्मी गणेश की पूजा होला। छोटा दिवाली एक ठो दू ठो कच्चा दिया निकलाल जाएला, जैसे कि कहला छोटा दिया। काली पूजा काल रात घनी। तो इस बार जो दिवाली है, दिवाली का दिन में हमके ऐसा भी सुने के मिलल कि शायद सूर्य ग्रहण है, इकर बारे में का कहे चाहब? इकर बारे में काल तो रात घड़ी काली पूजा है, रात घड़ी हो जे लक्ष्मी पूजा है, लक्ष्मी पूजा मंगल दिन ही है, ग्रहण के कारण से वो बहुत दिन होत है लक्ष्मी पूजा। तो सही सही टाइम कौन सा है जो पूजा करेगा? सही टाइम बुधवार ही है, 25 तारीख। कितना बजे से कितना बजे करा? पूरा दिन, पूरा दिन, पूरा दिन। और आज जे धनतेरस है तो आज का नियम है कि पूजा उजा करे? हाँ, पूजा उजा करे का 6 बजे तक लेकिन नियम है, शुभ मुहूर्त है पूजा के लिए। शाम के 6 बजे? शाम 6 बजे तक ले लास्ट 6 बजे तक। सुबह कितना बजे? सुबह काल शाम 6 बजे से स्टार्ट है मुहूर्त, कल साँझ से। आज पूजा का सम्मान में आदमी के कौन संदेश दे चाहे, का संदेश दे? पूजा के सम्मान में जैसन कि जी अपन फल प्रसादी संदेश उन्देश किन करके गणेश जी लक्ष्मी जी के पूजा करे सके, जे जैसन सके फल प्रसादी कि कोई मिठाई दूध दही लेकर के भी पूजा करे सके, जेकर जैसन समर्थ है।